देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् अमृतं ब्रह्मा भूर्भुवस्वरो నమస్కారం చేసుకోండి అన్న మమ అనుకోండి కొద్దిగా అక్షంత శుభే శోభనే మంగళం భవదార్చనం కరిష్యే ధ్యానత్రేణ శ్రీ బాలాత్రిపురందరి దేవతాభ్యో నమః ధ్యానం అక్షంతలు తీసుకోండి అమ్మగారు సరే మనమదేహ ప్రయాణః అమృతమాపః ప్రాణానివా యథాస్థానభక్వేదే పరతో భవ శ్రీదామరణ్య ప్రాకారామాత్మాం వరంతేంద్రభ్యాం తర్పయంతి పద్మే స్థితామత్మవర్ణాం దామిహో భక్వయే శ్రీహం నెచ్చండుతున్నట్టుగా చేస్తుంది అమ్మవారికి ఓం చంద్రాం ప్రభాసాహం యదధాజ్వలంతేంద్రియం లోకే దేవదుష్టాముధారాః तां पद्मनेभीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मेनस्यताहं त्वां वृणे आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोऽधबिल्वः तस्य बलानि तपसानुसन्तमायान्तरायास्य भाग्या अलक्ष्मी उपैतु मां देवदकः कीर्तिस्य मणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि पूजालकुल प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिवृद्धिं ददातु मे క్షత్రివాసామలా వెనకాల వీపు మీద అంటే జుట్టు ఎక్కువగా ఉంటుంది కదా వెనకాల తిరుగుతుంది క్షత్రివాసామలాంజ్యేష్ఠామలక్ష్మీర్నాశయామ్యహో చాలు ప్రాదుర్భూతోऽస్మి రాష్ట్రేऽస్మిन् కీర్తివృద్ధిం దదాతు మే క్షత్రివాసామలాంజ్యేష్ఠామలక్ష్మీర్నాశయామ్యహో अभूतिमनसमृद्धिं सर्वां निर्नदमे गृहात् ईश्वरीं सर्वभूतानां दामिहो भक्वये श्री धन्येनातिरोहते एतावानस्य महिमा गतोऽध्यायादेवं विश्वाक्षं विश्वसम्भवा विश्वं नारायणं देवमक्षरं विश्वतः परमान् नित्यं विश्वं नारायणं हरिं विश्वस्यात्मेश्वरं शाश्वतं शिवमच्युतं नारायणं महाज्ञेयं विश्वात्मानं परायणो नारायणपरो ज्योतिरात्मा नारायण नभूतिमनसमृद्धिं सर्वां निर्नदमे गृहान् नन्दद्वारान्द्रादर्शां नित्यपुष्टां गरीषणे ईश्वरीं सर्वभूतानां दामिरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मेनस्यताहं त्वां वृणे आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोऽधबिल्वः तस्य बलानि तपसानुसन्तमायान्तरायास्य प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिवृद्धिं ददातु मे क्षत्रिवासामलाञ्ज्येष्ठामलक्ष्मीर्नाशयाम्यहो अभूतिमनसमृद्धिं च सर्वां निर्नदमे गृहात् नन्दद्वारान्द्रादर्शान् नित्यपुष्टान् गदिशने ईश्वरीं सर्वभूतानां दामिहो भक्वये श्रियं तां पद्मनेभैकपुष्टान् गदिशने ईश्वरीं सर्वभूतानां दामिहो भक्वये श्रियं चन्द्रां प्रभासां गदधारा तां पद्मनेभैकजातो वनस्पतिस्तव वृक्षोऽधबिल्वः तस्य बलानि तपसानुसन्तमायान्तरायास्य भाग्या अलक्ष्मी उपैतु मां देवदकः कीर्तिस्य मणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् लक्ष्मीमनवगामिनिः यस्यास्योष्वाः विन्धेयं वृषानः यस्य प्रयतो भूत्वा गुह्यादाध्यमन्वः पञ्चदशञ्च श्रीकामस्तदञ्जभेत् देवीं सर्वकामार्थसिद्धये पुत्रपौत्रधनं धान्यं प्रियमेश्वरी चन्द्रसूर्याग्निसर्वाभां श्रीलक्ष्मीमुपास्महे धनमग्रधनं वायुर्धनं सूर्योधनं पशुः धनमिन्द्रो बृहस्पतिर्वरुणं धनमश्नुते वैनतेजोऽहं विपशो सर्वबीजान्यवब्रह्मद्विषोदहे
पद्मप्रिये पद्मिनि पद्महस्ते पद्मालये पद्मजटाक्षुद्रराजतनयां श्रीरङ्गदामेश्वरी दासीभूततमस्तदेवमनिताहं लोकैकदीपाहं पुरः श्रीमन्मन्दगडाचलद्धविभवब्रह्मेन्द्रगङ्गाधरा वाहं त्रैलोक्यगुरुम्भिरेन्द्रहृदयां वन्दे मुकुन्दप्रिया विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् देवदेव्यग्निमन्नाथमन्नाध्यायाधते आयङ्गो प्रत्यस्य महज्जुभिः अस्य प्राणादपानानन्दस्य रतिरोचन व्यक्यन्महिषस्तवः यत्सवः आकृतपरावकाम्यनायधवर्त्य शिखल्भमग्ने दत्तभवनस्वधिपयामसि आदित्या विश्वे तद्देवा वसुञ्चमाभरन् मेधिनी देवी वशं महो देवी महो धरणी अत्यतिष्ठत् शृङ्गे शृङ्गे नमाम्यस्तुतवल्लभ धनुर्धराय विद्महे सर्वसिद्ध्यै च धीमहि तन्नो धरा प्रचोदयात् सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतं नारायणपरो ज्योतिरात्मा नारायणः परः नारायणपरं ब्रह्मतत्त्वं नारायणः परः नारायणपरोऽध्याताध्यानं नारायणश्च अन्तर्बहि च तत्सर्वं व्याप्य नारायणः स्थितः अनन्तमव्ययं कविगं शमघोषजन्निभं సిరణ అభిషేకం అవుతుంది. గుడి కాడికి రా, గుడి కాడికి రావే. మామిడి బిళ్ళకు ఒకటి పెట్టు, గడ్డానికి గంధం చేతులకి వాడికి పెట్టిన ముద్దలు పసుపు ముద్దలు ఎక్కడెక్కడ పెట్టా వాడికి వచ్చిన కుంకుమ ముట్టు పెట్టు. అడ్డంది ఒకటి కుల్లపూలు राजने दुर्भारोहंतो विष्पणे हृदा शिवन्हरिकाणि समुद्रस्य गृहाय मे अलङ्करणार्थे पुष्पमालिकां समर्पयामि। ॐ श्रीदेव्यै नमः, ॐ भूदेव्यै नमः, ॐ नीलादेव्यै नमः, ॐ गोधादेव्यै नमः, ॐ श्रीगन्धाय नमः, श्रीगरुडाय नमः, श्रीमते नमः, सर्वेभ्यो महाभागवतेभ्यो नमः, बालात्रिपुरसुन्दरी देव्यै नमो नमः। ॐ श्रीदेव्यै नमः, ॐ उदाराध्याय नमः, ॐ शिवमङ्गलस्वरूपिण्यै नमः, ॐ शिवये नमः। नंदिन्ये नमः, ॐ नन्दनप्रिया नमः, ॐ नाट्यप्रिया नमः, ॐ नाट्यरूपा नमः, नमो नारायणप्रदा नमः। परमार्थगयाम् ब्रह्मणो